अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो। नाम चालीसा नू प्रवेश ननालदत। चालीसा प्रभु येसु ख्रीस्त सी दुख भोग, मृत्यु और पुनरुत्थान। येसु ख्रीस्तासी दुख झेलना, आसी खेअना और पुनः केचकन ती उजा चोअना। इदही दिम अन्ती नाम ई चालीसा काल नू अपने आप अदिन तैयारी नना लगदत। नाम राग बूत ती शुरू नन्दत। ई राग बूत नमा ओर्मर गे बेस बेसे ओन्टा संदेश चिई। एन्देर संदेश चिई? पुरोहितास चिन्दिन हुदस और नम्है कपड़े नू कूस चिन्ह कमदस तहाँ आस बअदस, हे मनुष्य, तू मिट्टी है और मिट्टी में मिल जाएगा। लगे तो नाम सोचोत, नमन ईद नम्है वास्तविकता अदिन याद दिलाबई। नम्है वास्तविकता एन्दरा हिके, आ वास्तविकता अदिन एरा गे नाम इन्ना ई चालीसा नू प्रवेश ननालदत। नम्है वास्तविकता हिके नाम ख़ज्ज हिकदत। इदही प्रमाण नमा गे उत्पत्ति ग्रंथ नू ख़क्खरई। शुरू नू एकासे पिता ईश्वर आस अन्ती आदमसिन ख़ज्जो ती कमचस। और अन्ती ईद वास्तविकता हिके नमा गे मेन्ना नू ईद कटिस मलदव बेसे लग्गी। वास्तविकता अदिन मेना गे नम्है ख़ेबदा कटिस मल बिद्दी। नम्है ख़न्न कटिस एरा गे मल चाही। लेकिन दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, ई वास्तविकता अदिन नमन इन्ना ई चालीसा तिंगी कि आलायो नीन ख़ज्जो हिकदय और ख़ज्जो नू मेटरोय कोय। एन्देर गे दुनिया नू नीन कूद धाव, काम नलख, धन दौलत, पैसा कौड़ी जुटाबआ लगदय। इदिन ती मुन्द एन ओर्मर ती निवेदन नना चाहदन, दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो। ई संदेश अदिन, इन्ना ता संदेश अदिन एकअम बग्गे आलर नीम मेना लगदर। नीम ओन्टा पुण्य काम ननके। ई चालीसा नू पुण्य कमाबअना ही समय हिके। नीम ओन्टे पुण्य ननके कि ई संदेश अदिन जेतना ज्यादा हो सके नीम आलारिन अख़दर, जेतना ज्यादा आलर कुँड़ुख़ कछनखरनर, अख़नर, चाहे पढ़आ बलनर, चाहे अख़नर, मेना गा अख़नर, आर हेद्दे, हर आलर हेद्दे ई संदेश अदिन नीम तइया। एन्देर गे कि नमा ओर्मर गे पुण्य कमाबअना रई। नमा ओर्मर गे ई वास्तविकता अदिन अख़ना रई। चालीसा ही सही मायनेन अख़ना रई, सही अर्थ अदिन अख़ना रई। तो एंग्है इदिम बिनती रई कि नीम एकअम वीडियोन हूँ फॉरवर्ड नंदर चाहे मल नंदर, नंजकर चाहे मल नंजकर, लेकिन इन्ना ईद निम्है हूँ, निम्है तरती सुसमाचार बीड़ना ही ओन्टा संदेश हिके, ओन्टा अच्छा नमूना हिके, ओन्टा पुण्य कमाबअना ही समय हिके। ई नलख ती अधिक से अधिक आत्मा अदिन नाम बछाबआ ओंगदत। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, ई चालीसा काथलिक कलीसिया एन्देर गे उई, एन्देर गे हर साल नमा गे समय चिई। ईद यीशु ख्रिस्तासी रहस्य, जो घटना आसी संगे घटित मंजा, दुख भोग झेलचस, सतारस, केच्चस और उजा चोचस। अन्ने घटना तुरु नमा गे आ घटना नीम अनुभव नना गे, साक्षात रूप नू अनुभव नना गे, नमा गे काथलिक कलीसिया चालीसा उई। हर साल ई चालीसा ती नाम बग्गे से बग्गे कृपा ख़क्खदत, अनुग्रह ख़क्खदत। अगर नाम परब बेसे परब बरई, चइल काली, आ बेसे यदि मनाबअदत, होले नमा कभी कृपा और अनुग्रह मल ख़क्खरई। उत्पत्ति ग्रंथ नू नाम एरदत अध्याय 6 पद संख्या 7 नू, जम्मा दुनिया पाप ती निंदकी केरकी रहचा। पूरा पूरा दुनिया पाप ती निंदकी केरकी रहचा। और ई पाप ती निंदका चीजन उर्बस और उहोन अन्ती शुद्ध, साफ और पवित्र नना गे आस मेरख़न ती जल प्रलय तइयस। प्रलय तइयस और ई प्रलय अन्ती ओर्मा चीज अदिन, ओर्मा जीव जंतुन, ओर्मा जेतना भी ई दुनिया नू रई, जम्मन सफाचट चौपट नंजा चिच्चा। पुना चीज कमआ गे। और ओन्टा एकला परिवार बछरा, नाम अख़दत एका परिवार, ओन्टा एकला पवित्र और धार्मिक परिवार बछरा, नूह सी परिवार। ईद अन्ती 40 दिन और 40 रात चेंप और चेंप जम्मा तरा ई दुनियन लबालब निंदचा चिच्चा। और नोआस तंगा गे ओन्टा डोंगा कमचस। और हर चीज अदिन उनुम उनुम जोड़ी आ डोंगा नू भितरी मंखियस। और नोआस संगे संगे एकदन जे भितरी मंकचस, अबड़ा उर्मी चीज बछरा और अस्ते गुनम अन्ती धीरे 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 ई दुनिया नू बढ़रा। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, उर्बस उर्मी सृष्टि अदिन नष्ट नंजस और पुना सृष्टि आस नंजस। पुना चीजन और पुना नए तरीका ती आस ई दुनिया नू तइयस। ई दुनियान शुद्धिकरण नंजस और शुद्धिकरण ननर की जम्मा ओन्टा पवित्र नेक उज्जना उज्जा गे आस सिखाबाचस। ई चालीसा नमा ओर्मर गे शुद्धिकरण मन्ना ही समय हिके। शुद्धिकरण अपने आप नू मन्ना ही ओन्टा समय हिके। 40 दिन नम्है ओर्मर गे नम्है पाप रूपी जिंदगी ती, नम्है ईर्ष्या द्वेष रूपी जिंदगी ती, नम्है लड़ाई झगड़ा ही जिंदगी ती, ईर्ष्या द्वेष ही जिंदगी ती, पक्षपात ही जिंदगी ती, दुनियाई जिंदगी ती नमन शुद्धिकरण नना गे ओन्टा पुनः अवसर चिई। छुटकारा ख़क्खा गे, इबड़ा इबड़ा चीज ती छुटकारा ख़क्खा गे नमा गे ई चालीसा 40 दिन ही समय चिई। और ई 40 दिन अदिन नाम पवित्र ग्रंथ नू कैनो खेप मेन्दत, निर्गमन ग्रंथ नू हूँ, अध्याय 34 पद संख्या 8 नू। मूसा नबिस इस्राएली जनतन मिस्र देश ती छुड़ाबअर की तान तंग्है देश, तम्है देश वापस ओन्दस। जब वापस ओनालियस होले इबड़ा इस्राएली जनता गे 40 दिन और 40 रात, 40 वर्ष, 40 वर्ष ईर गे समय लग्गिया, 40 बरस ईर गे समय लग्गिया, आ तम्है राजी अंड़सा गे। एरा तो एन्ने दिघा समय, एन्ने लंबा समय। और मूसा नबिस सिनाई परता नू आस अरगियस, आलारिन अम्बियस तहाँ 40 दिन और 40 रात ईस बिनती प्रार्थना और उपवास नंजस। और ईस गे अन्ती 10 नियम, ईस गे ओन्टा पट्टी नू लिखरा तहाँ चितारा केरा। और ई 10 नियम अदिन आस सिनाई परता ती धरचस और पेंदा तंग्है इस्राएली जनता गे आस ओन्द्रस। ई समय दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, मूसा नबिस गे उर्बासी कत्थन मेन्ना ही समय रहचा। आसी आज्ञा अदिन पालन नन्ना ही समय रहचा। और इदानिम अन्ती इसायास नबिस हूँ अध्याय 2 पद संख्या 3 नू नाम पढ़दत, नाम प्रभुसी आ परता नू अरगोत। एकसन जे प्रभुस नमन हूँ सिखाबओस। इन्ना नमा गे हूँ प्रभुसी आदेश, आज्ञा, आसी कत्थन, आसी चिच्चका तिंका लूर बुद्धिन वचन अदिन इन्ना नमा गे हूँ मेन्ना ही जरूरत रई। दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, विधि विवरण ग्रंथ नू अध्याय 7 पद संख्या 40 नू हूँ एरदत। इस्राएली जनता गे मरुभूमि नू एकसन जे ना अम्मू रहचा, ना मंडी रहचा, ना मन्न रहचा, ना एख रहचा। ना घासी रहचा, केवल चलकुर और चलकुर। एका गूटी नजर काला लिया जम्मा चीज चलकुर एकला एथरना। 40 बरस गूटी इस्राएली जनता ई मरुभूमि नू भटकारा। इस्राएली जनता गे हूँ तरह तरह ही समस्या, कठिनाई, मुसीबत बरचा। आलर कूल कीड़ा तुरु एकासे मना लियर, अम्मुन अतुरु एकासे मना लियर। का आधा आलारिन नेर्रे ख़च्चिया आर नुकसान मंजर केरर। और 40 बरस ही बाद ख़ोख़ा अन्ती इबड़ा आलर तम्है राजी नू अंड़सियर। नमा ओर्मर गे अन्ती दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, ई समय छुटकारा ख़क्खना ही समय हिके। एन्देर ती छुटकारा? नमा गे हूँ पाप ती छुटकारा ख़क्खना ही समय हिके। नमा गे हूँ लड़ाई झगड़ा ती छुटकारा ख़क्खना ही समय हिके। नमा गे हूँ ईर्ष्या द्वेष ती छुटकारा ख़क्खना ही समय हिके। नमा गे हूँ चोरी और प्रलोभन ती छुटकारा ख़क्खना ही समय हिके। 40 बरस इस्राएली जनता गे, इस्राएली आलर गे बहुत ही कठिन तपस्या रहचा, बहुत ही कठिन समय रहचा, परहेज नन्ना ही समय रहचा, त्याग तपस्या ही नन्ना ही समय रहचा। नाम राजाओं के पहले ग्रंथ नू हूँ एरदत, अध्याय 19, नबी एलिय्याह ही बारे नू नाम एरदत। ई एलिय्याह एन्देर नंजस, जम्मा बाल देवता ही नबीरिन ईस पिटियस चिच्चस। पिटियस और ई चीजन अन्ती एलिजाबेथ अक्खा, एलिजाबेल अक्खा और ई एलिजाबेल अन्ती नबी इलियासिन बदला होआ गे बाचा कि इदही बदला निंगन हूँ एन एन्नेम ई दुनिया ती हमेशा गे पिटुन चिओन। और ई आलस अन्ती इल्चका ही मारे आ जंगल तरा परता नू बोंगस केरस। और बोंगर की ईस बोंगते बोंगते खड़दियस केरस, और खड़दर की ओन्टा झाड़ झंकड़ हेद्दे बिडरियस केरस। और असन बाचस, प्रभु, इस्ते गुना एन कदापि आगे बढ़रआ पोल्लोन। कूल कीड़ा ती, अम्मु उनका ती मूर्छित मंजस केरस। और राजाओं का ग्रंथ अध्याय 19 पद संख्या 8 नू नाम एरदत, ई आलसिन आ उल्बस दिम अन्ती बरचस, ओन्ताचस मोख़ताचस। ओन्ताचस मोख़ताचस और आ ओन्दका मुक्का तिम अन्ती, अत्रेम एकला ओन्दका मुक्का तिम, ईस गे सवांग और शक्ति बरचा, नया स्फूर्ति बरचा, नया ऊर्जा बरचा, और ईस अन्ती 40 दिन उर्बासी आ पर्वत तरा, आ परता नू आस अंड़सियस। 40 दिन लग्गिया ईस गे। ईस उर्बस ती ऊर्जा प्राप्त नंजस, ऊर्जा ख़क्खियस। ईसी विश्वास टुटुरकी किरकी रहचा। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, नमा गे हूँ इन्ना आ उर्बस ती ऊर्जा ख़क्खना ही इन्ना आवश्यकता रई। यदि एकअम आलर ही विश्वास इसरकी किरकी रई, होले ई समय नू जोड़ना ही जरूरत रई। प्रभुसी सानिध्य नू बरना ही जरूरत रई। आसी हेद्दे बरना ही नमा आवश्यकता रई। और नाम एरोत नम्है जिंदगी नू हूँ ई आलस बेसेम, ई नबी इलियास बेसेम नाम हूँ नम्है जिंदगी नू ऊर्जा ख़क्खर की नाम हूँ आगे बढ़रआ ओंगदत। लूकस रचिस सुसमाचार अध्याय 4 पद संख्या 2 नू नाम एरदत। प्रभु येसुस हूँ नए व्यवस्थान नू 40 दिन और 40 रात उपवास नंजस। 40 दिन और 40 रात उपवास नंजस, बिनती प्रार्थना नंजस, और उपवास बिनती प्रार्थना ननर की पवित्र आत्मा ईसी संगे रहचा, ईसी हेद्दे बरचा, और बरअर की आस पवित्र आत्मा ती निंद्रका केरका रहचस। ईस गे हूँ संघर्ष नन्ना मंजा। ईस गे हूँ तरह तरह ही चुनौती बरचा, लेकिन तंग्है विश्वास नू अडिग रहचस, तंग्है काम और नलख नू अडिग रहचस। ईस गे तीन तीन बार परीक्षा बरचा, लेकिन कदापि आ परीक्षा नू मल फसरस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, नम्है जिंदगी नू हूँ कैनो प्रकार ही इन्ना संघर्ष बरई, कैनो प्रकार ही विपत्ति बरई, कैनो प्रकार ही समस्या बरई, तरह तरह ही परीक्षा बरई। नमा गे हूँ उर्बस बेसेम, येसुस बेसेम, नम्है विश्वास नू अडिग रहना रई। बिनती प्रार्थना नू समय बिताबअना रई। त्याग तपस्या नन्ना रई। भलाई काम नन्ना रई। एकासे जे येसुस शैतान अदिन जब परीक्षा होआ लिया, हट जाओ बअदस। आ बेसेम अन्ती इन्ना नमा हूँ हो सकता है कैनो आलर गे बहुत बग्गे जंग रई। आ जंग अदिन, आ जंग रूपी शैतान अदिन नमा गे हट जाओ बअना ही जरूरत रई। बहुत बग्गे आलर हेद्दे पाप निंदकी रई। आ पाप रूपी शैतान अदिन नमा गे हट जाओ बअना ही जरूरत रई। बहुत बग्गे आलत नू निंदा शिकायत निंदकी रई। आ निंदा शिकायत अदिन हट जाओ बअना ही जरूरत रई। बहुत बग्गे आलर हेद्दे असफलता रई। बहुत बग्गे आलर हेद्दे नौकरी ही समस्या रई। बहुत बग्गे आलर हेद्दे बीमारी रई। बहुत बग्गे आलर हेद्दे गरीबी रई। बहुत बग्गे आलर हेद्दे लड़ाई झगड़ा रई, ईर्ष्या द्वेष रई, नफरत रई। एक परिवार दूसरा परिवार संगे ओक्का इजआ पोल्लाली। ओन्टा आलस दोसरा आलस गने चेहरा मिलाबआ पोल्लालदस। लज्जे बिज्जे रई जम्मा चीजन। इबड़ा जम्मा असफलता ही चीजन इन्ना नमा ई यीशुस बेसेम हटाबअना ही जरूरत रई। आदेश चिअना ही जरूरत रई। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, नाम और ओन्टा नया व्यवस्था नू उड़ाव पुत्रस ही बारे नू मेन्दत। ई उड़ाव पुत्रस ओन्टा धनी मनी आलस ही दुई झन ख़द्दर रहचर। ईस तंग्है धन संपत्ति अदिन होचस, तहाँ दोसरा राजी किर्रिम बिच्चस। ऐशो आराम ही जिंदगी उज्जियस। और एन्ने जिंदगी उज्जर की अन्ती आस जम्मा चीजन उड़ाबाचस चिच्चस। उड़ाबाचका ख़ोख़ा ईस गे पहला चीज एहसास मंजा। एन्दरा एहसास मंजा कि एन ई किस्सी गने रअदन। एन ई किस्सी एन्दरन मोख़ा ली अदनिम मोख़ा लगदन। आस गे एहसास मंजा। दूसरा चीज आस गे मंजा होश बरचा। होश बरचा ख़ने आस ईरियस एन एकसन रअदन। एन एकसन रहचकन और अक्कुन एकसन रअदन। एन एकासे रहचकन और अक्कुन एकासे रअदन। एन नेखा संगे रहचकन और अक्कुन एन नेखा संगे रअदन। एंग्है किचरी डोडो एकासे रहचा और अक्कुन एंग्है किचरी डोडो एकासे रई। एंग्है शरीर एकासे रहचा और अक्कुन एकासे रई। एंग्है ओन्ना मोख़ना एकासे रहचा और अक्कुन एंग्है ओन्ना मोख़ना एकासे रई। आ आलस होश नू बरचस। आ आलस होश नू बरचस। और होश नू बरअर की आ बुराई अदिन अम्बा गे ईस गछरदस। ई बुराई ती आस चोचस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, ई चालीसा अन्ती नमन हूँ अवसर चिई नम्है जिंदगिन एरा गे। येसुस तरा वापस बरआ गे। यूनानी भाषा नू ओन्टा शब्द रई मेटानोया। ई शब्द ही मेटानोया ही मतलब हिके वापस आओ, वापस बरा। उत्पत्ति ग्रंथ नू स्वयं उर्बस आदम और हेवा हेद्दे बरआलियस। आलर गे जरूरत मल रहचा काला गे आस हेद्दे, स्वयं उर्बस बरआलियस। आ उर्बस दिम अक्कुन नाम जब आदम और हेवा पाप नंजर, अदन वाटिका ती बहरी किर्रिम बिच्चर, ईरिन उथरर चिच्चर, और उर्बस ईरिन कदापि मा अम्बियस। वापस आस असपायड़ा एरालदस बरना ही। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, इन्ना हूँ उर्बस नमन ओर्मारिन बआलदस, बेटा, वापस बरा, बेटी, वापस बरा। नमा नम्है जिंदगिन इन्ना एरना ही जरूरत रई। एन एकासे रअदन, एन एकासे रअदन। लगे नाम नम्है जिंदगिन एरोत। एन एकासे रअदन, एन एकसन रअदन, एन नेखय संगे रअदन, एन नेखय संगे जिंदगी उज्जा बिज्जा लगदन, एका आलर संगे जिंदगी उज्जा बिज्जा लगदन, एकासे एंग्है जीविका चलरआ ली, एकासे एंग्है पहनावा ओढ़ावा रई, एकासे आलर हेद्दे एन एथरदन। लगे ई चालीसा नमा ई उराँव पुथस बेसेम एरा गे पुनः और ओंघोन एरा गे अवसर चिई कि एन गलत आलर ही संगति नू गा मलकन का एन आलारिन गलत संगति नू गा मल होआलदन, कि एन आलारिन गलत गा मल नन्तआलदन, कि एन बुरी इच्छा नू गा मल रआलदन, का एन दूसरा आलारिन गा मल लड़तआलदन, का एन दूसरा आलारिन प्रलोभन ही कारण गा मल बनआलदन, का होश में आना, होश नू बरना लगे नमा जरूरत रई होश नू बरना ही। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, ई उराँव पुथस जम्मा पैसन उड़ाबाचस चिच्चस, उड़ाबाचस और होश नू बरचस। और आस गे एहसास मंजा, जम्मा चीजन ईरियस और अगला ईस निर्णय होचस ओन्टा, ईसी निर्णय रहचा, मैं उठूंगा। मैं उठूंगा, इंग्लिश नू बातार की रई, I will rise। मैं उठूंगा और अपने पिता के पास जाऊंगा। ई निर्णय रहचा। ई निर्णय रहचा कि एन चोओन, चोअर की एन एम्बस हेद्दे कालोन। एन ईर ही संगति नू रआ पोल्लोन, एन किस्सी ही संगति नू रआ पोल्लोन, एन एन्ने गंदा कपड़ा नू रआ पोल्लोन, एन एन्ने चीजन मोख़ा कभी पोल्लोन। निर्णय होचस। एम्बासी एड़पा नू गा अन्ने बग्गे नौकर चाकर आलर बहुत खुशी खुशी जिंदगी उज्जा लगनर। और एंग्है जिंदगी इसन नरक बेसे उज्जालदन। ईर ही संगे एन रआ पोल्लोन, एन्ने परिस्थिति नू रआ पोल्लोन। और निर्णय होचस, एन एम्बस हेद्दे कोन, और एम्बस एंगन प्यार नन्दस। हालांकि एन एम्बासी पूरा धन दौलत अदिन उड़ाबाचकन चिचकन। हालांकि एम्बासी इच्छा ही विरुद्ध एन केरकन। हालांकि एन एम्बासिन दुख नंजकन, लेकिन आस निर्णय होचस एन एम्बस हेद्दे कालोन। आगे ता दृश्य नाम एरदत, ईस उरखस और काललदस। तम्बस आसी इंतजार ननालियस, आसिन ख़ोख़ा लगियस। और अन्ती गेच्छा तिम ईरियस तंगदासिन और ईस चिन्हचस चिच्चस। एन्देर गे कि ईस ई तम्बस बहुत दयालु तम्बस रहचस। आस पैड़ा एरालियस, तंगदासी बरना ही, औंगेम अन्ती आस तुरंत चिन्हचस चिच्चस। और बोंगते हुए कादस, बोंगते हुए कादस और आसी संगे गले लगाबअदस। एकासे गले लगाबअदस, अन्नेम तंगदस बअदस, पिताजी, बा होय, एंगन क्षमा नना चिआ। एन निंग्है विरुद्ध और मेर्ख़ा ही विरुद्ध एन पाप नंजकन, लेकिन तम्बस कदापि इबड़ा चीजन मल मेंजस। आस ओन्टे एकला चीजन अख़स कि एंगदस हर चीज ती छुटकारा ख़क्खियस। एंगदस सही निर्णय होचस और एंग्है दे बरचस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, ई चालीसा काल हूँ नमन अन्ती नम्है जिंदगिन मूल्यांकन नना गे पुनः ओन्टा अवसर चिई। एरा गे, नम्है जिंदगिन एरा गे ओन्टा अवसर चिई। नम्है बंधन ती, पाप रूपी बंधन ती, ईर्ष्या रूपी बंधन ती, लड़ाई झगड़ा रूपी बंधन ती, हिसगा डाह रूपी बंधन ती, मोह माया लालच ही बंधन ती नमन छुटकारा चिअना ही ओन्टा समय हिके। लगे एकासे उराँव पुत्र आस तम्बस दे बरचस। ईद नमन ईदई कि अच्छा पाप स्वीकार। आस एकासे बरचस, तम्बस दे गले लग्गियस तम्बस। ईस बआलियस, बा होय, एन पाप नंजकन। ईस मल बाचस कि अबड़र एंगन बहकाचर, एंग्हा संगेर एन्ने बाचर, एंग्हा संगेर अन्ने बाचर, मल बाचस। का आर एन्ने नना बाचर, मल बाचस। लेकिन आस स्वीकार नंजस कि बा होय, एन पाप नंजका रअदन। एंगन क्षमा नना, ईदिम हिके सच्ची पछतावा। इन्ना नमा समय ओथरना रई पाप स्वीकार नना गे। एवंदा आलत नाम पाप स्वीकार नन्दत? कई बार नाम पाप स्वीकार नन्दत? बहुत आलत गा सोचदत, एन गा पाप हूँ मल्ला नंजका। बहुत आलत सोचदत का एन गा अक्कुनिम पाप स्वीकार नंजकाचकन, क्रिसमस नुम पाप स्वीकार नंजकाचकन, एन्ने जल्दी मल ननोन। बहुत आलत गा पाप स्वीकार ती एल्चदत। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, सच्ची पछतावा पाप स्वीकार संस्कार ती नमा गे बरई। पाप स्वीकार संस्कार ती हर पाप नमा गे क्षमा ख़क्खरई। लगे नाम ई समय अदिन विशेष करके चालीसा नू अच्छी पछतावा ही अच्छा पाप स्वीकार नाम नना गे सवंग शक्ति उर्बस्ती नमा ख़क्खरई नेकअन अदगे नाम बिनती ननोन। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, उराँव पुत्र जेतना भी बाचस, तम्बस अबड़न ध्यान मल चिच्चस, लेकिन आस ओन्टा चीजन अख़स कि मेरा बेटा जो खो गया था, मिल गया है, जो चला गया था, वापस आ गया है। इन्ना हूँ नमा आ उर्बस दे, नमा हूँ नम्हा बंगस दे बरना ही जरूरत रई। आ बंगस, एका बंगस जे नम्है आस पैड़ा एरलदस, एका बंगस जे नमन खोखआ लगदस, सोचआलदस कि इकला एंगदा वापस बरओ, इकला एंगदस वापस एंग्है एड़पा नू बरओस। लगे दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, ई चालीसा दिन, नमन 40 दिन ही जो समय चिई, ई चालीसा नू नाम सोचओत कि नाम एकासे नम्है जिंदगिन आ उर्बा यीशु ख्रिस्तासी जो मुक्ति, आसी दुख भोग, मृत्यु और पुनरुत्थान ही जो कोहाँ उल्ला मनाबआ गे नाम अपने आप अदिन तैयारी ननालदत, नम्है तैयारी एकासे मन्ना चाहिए। नम्है तैयारी सही दिशा नू, सही डहरे नू, सही रूप नू मनाली का मल मनाली, इन्ना एरना ही जरूरत रई। हर चीजन, नम्है जिंदगी ता चीजन, कटी गुना समय ओथरना, कटी गुना ओक्कना, और हर रीति रीति नम्है जिंदगी ता उज्जना बिज्जनन सोचना ही इन्ना जरूरत रई। और ई चालीसा दिम नमन एन्ने अवसर चिई। ई चालीसा काल नू नाम ओर्मत बिनती ननोत कि उर्बस नमन पवित्र कमदस नेकअन, नेक कमदस नेकअन, ताकि नाम हूँ आ उर्बसी चम्बी नू एका गे ओन्दत नेकअन, आसी तिंखा कत्था नू नाम हूँ चलरदत नेकअन, और दोसरा आलारिन हूँ चलाबआ गे, तेंगा गे नाम नम्है जिंदगी ती, नम्है प्रवचन ती, नम्है कत्था बत्था ती, नम्है चाल चलन ती, नम्है आचरण ती, आलारिन हूँ, दूसरा आलारिन हूँ प्रोत्साहन चिअदत नेकअन, ताकि आर हूँ उर्बसी अनाइच खुशी, चोन्हा अदिन, दुलार अदिन, अबड़र हूँ नम्है माध्यम थ्रू बग्गे से बग्गे अख़आ ओंगनर नेकअन। आ उर्बस तिम नमा ओर्मर गे मल मुंजुरना खुशिन चिअदस नेकअन। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर, आमीन।